देखी चाचा पहले के दुगोला में एबरा के दुगोला में अंतर ये भइल बा। कैसे व्यास के बोले बोले झोलवहिया इतना ना बोल देता रे सन कि मन करता कि उठ के 20 चप्पल पीटिए। पहले के व्यास में एबरा के व्यास में अंतर हो गइल बा। जहां जहां व्यास लो जाता लो तो कहत लो यही गांव में हम भीखे मांग लेबे, यही गांव में हम सियाने भइल बा, एहो गांव के बेंजी वाला हो जाता है, ओहो गांव के ठकत ना होके त हमरा के ठेला चलवा दो हमरा देहिया को। हमई दूर से आइल बानी, हमई सिवान से आइल बानी, ठेला चलवा दो जौन होलो त आज होलो तो कहलो किसु छला पर ठेला फेंकवा दो। जौन होलो त चिन्हवा दलो, मत मरियो मत मरियो, हाथ छूट जाई। उन के बेरा झाड़ रेला लाइन से तब न बुझल बताई। हमने ब्यास हई जा, ब्यास डॉक्टर मास्टर, ये तीन आदमी के नजर में जात पात के भेदभाव ना रहे। ये तीन आदमी जैसे मान ली कि हमारे डॉक्टर साहबानी आ रोगी के लाइन लागल बाटे तो यहाँ कहम कि ना फलाना हमार जात हो बहुन एक नंबर में लेके चल चलो ना ना एगो मास्टर साहब के लड़का हजारों लड़का पढ़े ले, लेकिन मास्टर साहब चाहे लेकिन जितना हमार लड़का बढ़े सब लड़का पढ़ लिख के विद्वान बनो। तो ई सब भरम जे फैलावेला बुझी की पक्का निकम्मा आदमी बा ना बबुआ। हमने के 30 मिनट के समय मिलल बा, लेटेस्ट का हम तो चाहेम कि हम 28 मिनट में बंद कर। हमारे गुरु भाई हवन आज संजोग तनी कर खराब हो गइल हो ना त हम ही दो बोला गोती सन, लेकिन हर एक आदमी के समय एक खनी ना रहेला। हमारे भाई हमारे सभी सीनियर हवन, हमारे सभी सीनियर हवन आ इनका आगे तो हम अभी सीखत नहीं, इनका इनका के हम का कह थोड़ी महाराज वहां से बेसी झलवा बोल तो ना बोले आ ओ से बेसी हई हउ कहत रे के हमर 150 फीस है बता का करे आवेला बे मतलब का करे। हम तो जानी को बढ़ गइल होई वो सब गणिये चलाबो घरे देखियो फोन लेके चल जाले भइल बड़ा 30 मार अब बंद भइल तू गोला होत चल आवलो पानी ले आवलो सुगो माने दत्व जकार्ता के इज्जत उतार के तू लो धो देता रे। हां सुको दत्व ना मांगल हलो हम तो लेके चलो रने दत्व घेर बांधे लगल वो चल हो ओइ तो लो केहू के बोला के कहत लोग तनी चाहे मांगवा दी लगला वोट बनावे प्रतिष्ठा के माने तू लोग खोलो बुझत की प्रतिष्ठा का हो। देखी चाचा पहले के दुगोला में एबरा के दुगोला में अंतर ये भइल बा। कैसे व्यास के बोले बोले झोलवहिया इतना ना बोल देता रे सन कि मन करता कि उठ के 20 चप्पल पीटिए। देखी चाचा पहले के दुगोला में एबरा के दुगोला में अंतर ये भइल बा। कैसे व्यास के बोले बोले झोलवहिया इतना ना बोल देता रे सन कि मन करता कि उठ के 20 चप्पल पीटिए। खाली सुरेंद्र के छोड़ के। अच्छा रउआ लोगिन बताई, अच्छा ई बताई लोग कि रउआ लोगिन हमने के दू गो व्यास बोलौले बनी सन, हमार गलती सही होई तो ई खड़ा होई हैं तो कटी हैं ना हाजी आ इनकर गलती सही हुई तो हम न काटे। काटो अब बताई कि बाप आ चाचा में लड़ाई होता आ लड़का जाके फटर फटर बोल लगे तो लोग इनकर बड़ छुछु नरबारी रे जब तोर बाप पे जी बतियावते बा तो तोरा कौन काम बा बीच में बोल लगे। तो एकर मतलब कि बुझी कि वो परिवार में जितना बड़े सन उ बुझी कि नरकी आदमी बड़े नरकी बड़े सन इनकर सकन बा हमरा सका देवे के बाबे अब 1 मिनट ना बोले लो तो अबे भाई भगी है कि ना भगी है जी से आधे चाचा कहने से समियाना में छेद कर दिले सब बाबू हमार तो हम जौन गीत गाई ले गीत के जवाब खोजी ले का संतोष भाई हमारे गुरु भाई हवन। अब हमनी के गावे के पहले से हमारा गुरुजी मैनेजर व्यास जी के संगे भाई हमर बड़े भाई हमरा के झाल गबड़ा जाओ तो मर रहू बड़े उ तो कुल तरह भोर भोर गोइल होई, लेकिन हमरा ई कुल याद बाटे ठीक बा।
तो देखो ई सब ना भूलाए के चाहिए। एगो बड़ा सुंदर तार बात लगल है, कहला कि खूब पर्दा में होके के चाहिए, घर के माता बहन सब बैठल बा हां आउरू लोग बजे बैठल बा हां आई पुरानी चाचा ये लोग बाउर नानु सुनी ले ई हेलो निमन के सुनी हां जी आ किसुन झेला जादू ऐसन व्यास हवन हां कि साटा बांधे के पहले जकार्ता से कहेले पहले कि तहरा द्वार पर हम आए, हम अश्लील ना गाए, ना गाले गोलाउ जाला हम ना हई, तहरा मन करे त हमरा के बांध हो ना तो तू अपना घरे हम अपना घरे तब का काहे सिको हम जी गावे खतराइल बनी हमरा घर के बेटी बहिने जी सुने खातिर ना होई ना जे भी जी सुनी यही घर के यही परिवार के तो हम जहां जाइले त ओही जी के बुझिले कि घर परिवार हमर हो आ हिनका खाने आदमी तो राइट कराता हां महाराज हमने के ना कहने सोचे हमने के यही गांव हमनी के ना कहले से हमनी के जी कैसे जितना दे अच्छा मान ली कि हमर तबियत खराब हो जाए तो हमरा घर के लोग न रोगो लोग हमरा कैसे उठा उठा के लेके जाए आई राइट करा दिए कहीं मारा मारी करवा दिए बहुत तरह के यही काम में सीख ले वाली चारों बगल ताकल लगने के ईटा मत भी गई है कौन ठीक बा ए नचनिया खड़ा हो जा पुरानिया चाचा लोग के जमाना के गीत हो कि लेके पहला पहला प्यार देखो एक आंख से ताकत रहे बाकी एक टोकिया तोहरे की ओर ताकत हां एगो आंखिया तो लेकिन ऊंच खाल मत तक डाइन डाइन मार वाली सन ए बाबू कि लेके पहला पहला प्यार आई आंखों में खुमार जादू नगरी से आया हे कोई जादूगर कहाँ दे जेंगा तू फाटो तारे नु ओंगे नहीं मोटका देहिया लेके फाटो तारे फाटत रे मोट देह से दिगोला होला लेकिन यही गीत बजावे के पड़ी ए बाबू तो जबले बनल बाबा जार लेकिन जबले बाजार बनल रहला त 20 आदमी कहले त भाई केने चलल जाओ केने कौना मोड़ पर चलल जाओ कौना जब बगलिया में 100 रुपया हट जाई तब रोबरा के देखिए त हेने मुंह घूम काहे काहे कि बुझिए कभी खत्म बा ए बाबू ए तो जबले बनल बाबा जार तो गहकी लागल बाजार आ चलती चलते न रही हमेशा भौजी हो जबले बनल बाबा जार गहकी लागल बाजार चलती चलते न रही हमेशा भौजी हो सेटिंग है वाह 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 ध्यान दे बाबू तारा 150 दे ले ना गलत बात बा बिहारी मत छुपावा ना ओए मुन्ना बताओ बताओ एबरा 150 के जमाना बा बाबे अरे लेबरों में किलो माटी के काम करब त एबरा 500 रुपया त झूठो के हमें आवत रह ओही में जाता ए मर्द कहला 500 खुश करला का के हो गई यार जो गाड़ी में आना तो चलो हमरा के धान काटल 200 दिन से चलो ओही लेके बड़ा हंसब ए बाबू हरदम बराबर न रहेला समैया एक दिन गिर जाला पेड़ से पतैया एक दिन गिर जाला पेड़ से पतैया एक दिन गिर जाला पेड़ डेरा मत बाबू हेलो की सुन छैला ता हेमे आ जीवो वो त हमरा में त जगह ही नहीं ना हमने को ओइसने बेसुरा झला वाला के हम घूमे ने सब अब ई हम ना कहे हमर बाबू हो ए हरदम बराबर
न रहेला समैया एक दिन गिर जाला पेड़ से पतैया भाई हमार भाई सरैया से चल के आइल बनी हमार बड़का भैया हमरा के भी ये सब कलाकार का भी नचनिया होने बाड़ी पुरस्कार देतनी जहाँ रही तहाँ दिन दुगुना रात चौगुना बन रहो हाँ तो ये भाई के उसे पैसा लेवे का तरीका तू लोग जानता रहो और मजाल बाकी फिर माइक लेके आके माइक में बोली है कहें कि जहाँ माइक लेके बोले अब तो फिर 50 वो मांगी है ए बाबू आवरी का काहे करता करार कर सबका से प्यार चलती चलते न रही हमेशा भौजी हो काहे करता करार कर सबका से प्यार चलती चलते न रही हमेशा भौजी हो इतना उम्र में और बा आ इतना सुंदर कलाकारी ई भगवान तरह के बड़ी फुर्सत से बनौले बड़े अच्छा हमार सुमन जैसे रहो मत अच्छा रामपुर निवासी रघुनाथ राम देखिए हमरो बाबूजी के नाम रघुनाथ है हमार बाबूजी दुनिया में नहीं थी और उरे हमार पिता तुल्य बानी नचनिया है तू ले लो ई आशीर्वाद देतनी देखो हम आवत रहनी है गावे बजरंग बाजार जिगना जहाँ हमारा गुरुजी के घर है वही जी बेंजी वाला के घर बा वहां के बगल में घर बा यहां के बगल में माने वो गांव जिगना गांव बड़ी लंबा गांव है तो हमारे गुरुजी कहनिए कि बाबू ये जौन गांव में जाता रह उ गांव धार्मिक लोग जी रहेला ओजी तू सोचबा कि हाला गुली करे के आऊ तू कौची लॉ सुन गवावे के ओजी ना होला जौन भी गई पर्दा के अंदर गई हो कैसे कि आज से 10-15 वर्ष पहले लंगड़ जितेंद्र हम एह बगल में गोलर निसन सेम उहे सेम प्यार दुलार बा एक गीत के दूसर का भाव ए नचनिया आज तक दिल हमार जीत लहलू इतना उम्र में इतना मेहनत आ हम जानते बड़ू हम साटा सटी वाला हम ना अरे हमरा के गावे खातिर बुलावल गइल बा ना जी आ तहरा के नाचे खातिर बुलावल गइल बा एक गीत के लास्ट भाव बा अच्छा है सुभाष बाबू के मौसी ठीक लोग कहला कि ले लो मुँह माई ये जियो मौसी ये पुरान कहावत हवे देखिए ओ बाबू के नाम पर 1000 रुपया दिले बने भगवान राउर सुहाग बनौले रही जहाँ रही राउर सुहाग बन रहो तो ध्यान दो सब होशियारी अरे घुस जाई भीतरी कम न आई मलाई चाहे मिसरा बड़ भाई हमार भौवा उतने होशियार बननु कि जितना चल जा हमने के बड़ भाई के समाधि देते आ ना तो सब होशियारी तार भीसरी घुसर जाई काहे कि जानते जानते सब लोग नु जान जाला ए बाबू ए विश्वास तो भइबल तू देना ना करी विश्वास गनगन ना मोटका पे हां भाई न हो हमरा गुरुजी के गांव को होगो हैं हां तो हारमोनिया को होगो सब होशियारी
अरे घुस जाई भीतर भीतरी काम न आई मलाई चाहे मिसन अना तो भरी पापावा के थैला बात कोहस की सुछैला भरी पापावा के थैला बात कोहस की सुछैला चलती चलते न रही हमेशा भौजी हो चलती चलते न रही हमेशा भौजी हो चलती चलते न रही हमेशा भौजी हो चलती चलते न रही हमेशा भौजी हो। हमारे गुरु भाई संतोष भैया के आदेश भइल बा कि 20 मिनट में राम विवाह की कथा गावे के बा आ विधवत गावे के बा। तो देखिए समय के देखते हुए हम प्रसंग ओजी से शुरू करतनी तनी तनी दुगो छोट छोट लड़का तनी भेजवाना दिल भेजवाई दो। हां तनी दुगो छोट छोट लड़का माने साफा छोटे ना तनी हां तनी जीव कर हां एगो बाबू के हां ओसन बाबू के तनी देखे मतलब होनियो बैठल हो हमलो बुला दिल केंगरे वो लोग बैठल बनी सेम ओहिगा हमरा भैया के मंडली के जे भी बा भाई ओने छपरा मसरक की ओर देखते बड़ा लो बड़ी हमरा डर लगता कुछ हो करी हलो हो पोलथीन वाला मच्छी हलो तर गोड़ पर गिरत भाई हमारा गोपालगंज हम जिला में आइले तब कलकार हो लोग केहू ने केहू भेटा जाला तो भाई ऊ ना अगर कोनो ब्रांडेड होई तो मार सकत रहो लेकिन भाई नहीं तार लोग गोड़ पर गिरत नहीं जहां हो खबर लो भाई हो पोलथीन मत मरी हो न आंख बहरिया जाई हां ठीक बा पिए को होई तो रम पी हो ओ फूल उटी ना पिएला ना नीचे उतरल बड़ा दुनिया दुख जवाना कुली और 40-50 वाला ना बाबू हमारे राजा जनक जी के दरबार में जनक महाराज के दरबार में देश विदेश के राजा लोग जिंगा रुवल लोग बैठल बनी ओही गण जनक राजा के दरबार में देश विदेश के राजा लोग बैठल बनी आ ओही सभा में सुहाग के साड़ी पहिरा के आ सीता माता के लिया के ओ सभा में बैठा दिहल गई। गोस्वामी जी चौपाई लिखले बनी किस्सा नंदू तब जनक बुलाए कौशिक मुनि वहीं तुरंत सतानंद तब जनक बुलाए आ कौशिक मुनि वहीं तुरंत पठाए। फुलवारी में राम लक्ष्मण आ विश्वामित्र जी रहनी लो सतानंद जी बुलवनी आ बुलवा के ओ सभा में उत्तम मंच दे के बैठा दहल तनी आइल हलो बाबूलो तनी बुलवा दी एक गांव में मर्द लड़का जी होई मर्द लड़का ना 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 वहां के ना बे महाराज आज दोनों जना बाबू आ चलो का भइल बा आ चलो औलो छोड़ खातिर यदि किने के बा आ जाइलो कोसी के सामान ऊख आ नहीं खाए के तो ऐसन भागी लो कि बांधा ऊपर चल जाइलो फिर मत हां देखो बाबू अब तू आ जा बाबू आओ अरे हमारे लाल आओ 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 बैठ आओ राजा जनक जी के दरबार में राम आ लक्ष्मण विश्वामित्र जी के संगे इहे गइल बनी लोग आ तब एने
माता सीता भी बैठल बड़ी आ गांव भर के सखी लोग ओ सभा में जुटल बा आपसे में गीत गावत लोग कैसे दू किस्म के गीत होला एगो हबर हबर होला एगो धीरे धीरे होला अंतर बा गावेला लोग कैसे कि हल चल भई बानगरिया हल चल भइल बानगरिया राजा जनक तारा पार हे तनिया जनक राजा के दरबार में हाला बा वीर तुरी हन शिव के धनुहिया हो वीर तुरी हन शिव के धनुहिया हो सिया डली है गरवा में हार है सिया डली है गरवा में हार है हल चल भइली नगरिया में देश विदेश के राजा लोग जनक महाराज के दरबार में जुट गइल बा राजा जनक जी के एगो भाट होइले आ उ भाट आके भरल सभा में खड़ा हो गइले आ भरल सभा में खड़ा होके आ उ जनक राजा जौन प्रतिज्ञा कइले रहले उ प्रतिज्ञा के जनक राजा सुनावत रे आ दोहा में कहत रे का कि बोले बंदी बचन बर अरे सुनहु सकल महिपाल पन विदेह कर कहई हम अरे भुजा उठाहु विशाल हे तुलसी भुजा उठाहु विशाल जनक राजा के भाट कहले कि हे देश विदेश के राजा हमरा राजा जनक जी के प्रतिज्ञा बाटे कि जे वीर शिव के धनुष के तुर दी ओकरे गाला में सीता जी माला पहिरा दी है आ उन्हीं के संग उनकर विवाह हो जाई। अब जितना देश विदेश के राजा लोग रहे लो खाली हेन तक पर घूमे कोनो कुछ काम बावे काम करेला अपन करत रे ए बाबू हमार अब ये राजा जनक जी के कहला पर देश विदेश के राजा लोग अपना अपना मुड़ी पर पगड़ी बांधे लगो। अच्छा हमारा जयकर्ता मालिक पांचों भाई आ सब भाई लोग मिल के भगवान के विवाह के शुरुआत में दिले बने लो हो तुम का अच्छा हाउ नहीं तू भगवान ना निमन डाकिया बने आ मुंह राउर बड़ी वीआईपी मोहब्बत के तनी ए पारी के बात तो नहीं आए हमरो लगे काम बरो भैया ए पारी के बात मैंने बैठो तो नहीं साउंड डालो भाई समझ गए बहुत प्रेमी आदमी बानी भैया हाय देखिए तने मैंने आपके भोकलवा उठा दी ए स्टेनवा तनी होते दे भैया स्टेनवा हो हाय जोन स्टेनवा रोज धइले बनी हां एकरा के तनी हेंगा धनुष खानी बीच में से बना दी बीच में से हां बना देता बनाई धर ए जी धर धर तो जी ओने धर हो जी होई तनी देर खाती एकरे के हमनी के समझ जाए कि ई राजा जनक जी होइंगे धइल जाला
सादा सीधा खड़ा करके हो गन कद कॉल निहर हां हां अब बुझी की धनुष हवे ना हो ऊपर कर दी देश विदेश के राजा लोग वो धनुष के तुरे खातिर जाता कि धनुषा के तुरे खातिर कि चलले दौड़ रे सहुर नहीं जोर जोर तो जोर लगोले भरपूर रे सहुर नहीं के जोर लगोले भरपूर रे सहुर नहीं के राजा अपना स्थान पर से उठ गइले तंदर खातिर बुझली कि हमरा में कहीं मेट का राजा हो सुरंदर अरे राजा क्या बात है राजा छोड़ दो राजा छोड़ दो पिता जी राजा का भाई राजा पाछी छुआई लो राजा के राजा लगा राजा तो हवा छोड़ देले धनुष का जमावल लो आज जब धनुष केहू राजा से ना टूटो देखिए ये हर एक इंसान के कहल जाला कि अपना पर ईर्खा ना करे के चाहिए कब समय केकर कैसन आवेला ई केहू ना जानेला आउ पूरा घमंड होले जे कह बाप रे बाप लागत भइला नहीं बाबू हमार तो धनुष ना टूटल हाफे हुफुर रे सहुर नहीं रे सहुर नहीं खे ताके टुकुर टुकुर रे सहुर नहीं खे ताके टुकुर रे सहुर नहीं खे ताके टुकुर रे सहुर नहीं खे जब धनुष केहू राजा से ना टूटल राजा जनक जी खिसिया गइले राजा जनक जी भरल सभा में खड़ा हो गईले अब भरल सभा में खड़ा होके चारों ओर अंगुरी घुमा के लगले कहे कि ए देश विदेश के राजा हम जान गईनी कि धरती वीर से खाली बा अगर जो हम जानत रहती कि ए धरती पर केहू वीर नहीं खे तो हम ताहरा लोग के ए सभा में बोला के हम अपन बेइज्जती ना करवैती जब चारों ओर अंगुरी जब राजा जनक जी घुमावले तो ई अंगुरी लक्ष्मण जी की ओर पड़ गई काहे कहे 5 गो अंगुरी बानू 5 गो तब 5 के अलग अलग काम बा कैसे हई अंगूठा बाजे पढ़ल लिखल नहीं खे आ कोनो काम करी तो अंगूठा दबादी तो ओकर गरज चल जाई आ हई बिचला अंगुरी बा बिचला के उसे खूब प्रेम होखे आ खिसियाइल होखे आ तनी दू हाली अंगुरिया दिखा दी कारण जी काहे लेट से वो ठंडा के दिन बा ये महाराज तोरियो तो काम बा त तोरा काम से हम जीएम का ये महाराज तो ना देखा तो रौरा काम से कौन थी बका त काहे का देल बड़े जी हां ये महाराज रंगनी मन देखाई का करबो का करबो गोड़ गोड़ पर दे फारा जाई देखी खूब प्रेम बात मारा मारी हो जाए ये महाराज बिना अंगुरिया देखले बोले खिसिया जाता आ हई बिचला अंगुरी बा बिचला एकरो बड़ी काम बा कौन काम बा जान तनी कहां वहां फेर में पर करनिया हीरे पकड़ हो पुलवा नहीं के संतोष भाई बोला देल रहले है ना ओजी आउ तुम को मोबाइल बन हेई पर लेक देना झोटा बढ़ौले रहले हां हेई पर ले झोटा बढ़ौले रहले हैं तब उहे भेटा गइले हैं हम कहने के भाई ए हो जहां अष्टजामवा भइल बा ओजी हमनी के जाए के बताऊ जानते का कहतले हैं ए बाबा आ यही जिया के भूला गइल बनी इतना है लगे आके भूला गइल बनी हे बनवा पर चढ़ी ना आई रे के लियोले वो ही चढ़ आ साचो भाई जी आ गइल ना वो अंगुरी के प्रयोग है बबलू करेले अब का जाने तू लो बुझल ना ए भाई तब हे जनक राजा खिसिया गइले ए जी लय लागल पुरनिया लोग के कैसे बिरजा भार के ए नचनिया जनक राजा खड़ा भइल बनी आ खड़ा होके कहतनी कि कौने करनवा ये राजा बोले लो बचानावा अरे बोले लो बचानावा अरे बोले
जनक राजा के बतिया सुन के आ लक्ष्मण जी खिसिया गए बड़े आ खड़ा होके कहते रहे कि राजा जनक एक किया हो राजा। देखिए ऑर्केस्ट्रा के नचनिया में आ हमनी में नचला लोई में अंतर हो जाला। जेंगन होई ढोलक बाजी नु ओही गनी कहीं कर कोमल डोले लच लच किरम हो जनत जे नई को हमरो नाम राम हो जनत जनई को हे राम हो जनत जे नई को हमरो नाम। इतना बतिया जब लक्ष्मण जी कहले बगलवा में ऐसन ऐसन छोट छोट सखी लोग बैठा रहे उ लोग कहलो कि बाप रे बाप हई देखो ऐसन ऐसन धोधाड़वा राजा हार गइले ऐसन ऐसन धोधाड़वा राजा हार गइले आहे हे बेटौआ सन के सुटुर सुटुर पति आवल ना देखो हो ओइ में कोनो कथि मार मार तो मार हई बुढ़वा ले काइल बा कि ढिठैया कइले बा रे ढिठैया कइले बा हो ढिठैया कइले बा ढिठैया कइले बा हो ढिठैया कइले बा देखबू सखिया छायला हो ढिठैया कइले बा हो ढिठैया कइले बा देखबू सखिया छायला हो ढिठैया कइले बा। लक्ष्मण जी खड़ा भइल बड़े ए तने बंद कर का नाम बा अपन इम्तियाज अली कितना सुंदर है के नाम बा। देखी तो आज यहाँ के हमने के राम जी के भाई लक्ष्मण जी के पति को दिले बने से लक्ष्मण जी के नौकिए पन खीस रहे जी। हां महाराज देखिए भाई मन एकदम खिसियाइले बानी एकदम सखी लोग कहता सिया के त मुंह लाल हो गइल खिसिया कहता कि बाप रे बाप ई कोनो जरूरी बका है खिसिया का मुंह लाल कर लिया हैं सखी लोग कहता कि मुंह में अरे तू धावा के दांत बोले बड़का बड़का बात मुंह में तू धावा के दांत बोले बड़का बड़का बात ई तो कवना प्रभु तैया बढ़ी ठैया कइले बा ई तो कवना प्रभु तैया बढ़ी ठैया कइले बा अब लक्ष्मण जी खिसियाइल बड़े अब विश्वामित्र समय शुभ जानी अब बोले अति सने में बानी। विश्वामित्र जी कहनी कि जहाँ बड़ भाई रहेले तहाँ ना बोले के चाहिए बाबू बैठ जा। लक्ष्मण जी बैठ गईले हमार प्रसंग एजी रहता आ तनी तनी देर में होई तो अच्छा लगी ना जी। मान ली कि एगो ब्यास 1 घंटा गावो से एगो ब्यास तक तन ठीक ना लगी। अब चलते चलाओ अपन घर दुआर बा ना